ओलगदन मुजरा नन्दन होरमारिन। एंगा लग्गी निमा गे मेंदरा लक्की रई होते। निकिर ऑनलाइन अक्कुन एथराम लक्कनर। लेके अन्ती नियर्स कन कुन जरा कमेंट नना, ऑनलाइन क्लास चालू रई। जयनाथ उराँव, जय धर्मे सर, जय धर्मे। और निकिर अंकिता प्रतिभा कुजूर, जोहार सर, जोहार। अच्छा, और निकिर कनर। लेके अन्ती इन्ना ओरे नन्दन, निमाड़सका होरमारिन मुजरा नना लक्कदन, आसा नना लक्कदन। एरा इन्ना ता जे हनी टीप रई, ईद इंटर लेवल गही जे JSSC रई, अदिगे सिलेबस नू ईद चिचका नना इदिगे नामे। अरा इदी संगे ओन्टा कत्था तेंगोन। इदिन हनी जे टीप गही नामे चिचकानर, आद रई रासी सुखे गही टीप गही नामे चिचकानर, डंडी रई, कत्थ डंडी रई। अरा ई टीप गही टूड़ुस तलदस दौले कुजूर। अरा ई टीप जे होचका रई, ईद मुन्ता पूंप झुम्पा ती होचका रई। एन इन्ने बेगा होरमारिन बआ लक्कदन, चेरो हूँ बाचका रहचकन। जूही मिंज जोहार, विनीता कुमारी जोहार सर, होरमारिन जोहार, अंड़सा लक्कनर होरमर। कि मुन्ता पूंप झुम्पा जे हनी पुथी रई, ईद दिग बग्गा महबा रई, ढेर महबा रई। ई महबा रअना चड्डे दिम बआ लक्कदन कि जोक कविता इंटर लेवल नू रई, जोक हनी जे कत्थ डंडी जे रई, आद BA level नू रई। इदे संगे एरा लक्कदन। ओन्टा ई जे रई कि ओन्टा कत्था तेंगोन हनी पुथी गही पत्त नू, मुन्ता पूंप झुम्पा 1950 ईस्वी नू प्रकाशित मंजकी चा। जयनाथ उराँव, CGL कुँड़ुख़ गही बारे नू तेंगा। अच्छा ठीक है, तेंगोन नेला तेंगोन चुन होरमार, इदे स्पेशल इदिन क्लास ले हूँ, ठीक है। अरुण टोप्पो जोहार सर। ठीक है। हालांकि एन इदी मइय्याँ हनी वीडियो कमचकादन, पहें एन पोथी गही नामे मल तेंगका रहचकन। ई बड़ा जे बरना हनी जे क्लास रई, अइय्या नू पोथी गही नामे हूँ तेंगोन, अरा एका पोथी नू एन्देर मटेरियल ख़क्खरो, अरा एन्देर पोथी नू एन्देर अंतर रई। ई बग्गे पत्त नू तेंगोन एन, ई बग्गे तेंगोन चोन एन। ठीक रई। इदिगे ओन्टा नेक्स्ट क्लास मनो, अइय्या नू तेंगोन चोन संगे संगे। जरा सा कोहा मना ओंगे अदिगे वीडियो मने, इसलिए मल होआ लक्कदन। हाँ, तो कत्था नना लक्कन कि हनी पोथी गही टीप नू बात कत्था नना लक्कन। मुन्ता पूंप झुम्पा। मुन्ता पूंप झुम्पा जे टीप रई दौले कुजूरस गही, ईद 1950 ईस्वी नू हनी प्रकाशित मंजकी चा। ई पोथी गही जे टीप रहचा, ओन्टा ओन्टा मने कविता जे रहचा, अइय्या नू शीर्षक मला रहचा, बस नंबरिंग रहचा, 1 नंबर, 2 नंबर, 3 नंबर, 4 नंबर। एका बारी ई जे रीप्रिंट मंजा बरचा 2002 नू, आ बेड़ा नू एन हुरमी टीप गही ओन्टा ओन्टा शीर्षक चितारकी रई। ई शीर्षक चितारा जे नामे चितारकी रई टीप गही, ते अइय्या नू जे रीप्रिंट नन्ता लगियस, महली लिविंस तेकिस, आस रीप्रिंट नन्ताचका रहचस, तो अदिगे नामे ते ईस एरा एरा इदिगे एन्देर शीर्षक मनो अन्ने लेखा आस चिचका रहचस। ते इन्ना ता टीप गही एन कत्था इसले नना लक्कदन, तेंगा लक्कदन कि ई जे मूल जो पोथी जे रई, जो आद रई, जो ओरिजिनल जो पोथी रई, आद मुन्ता पूंप झुम्पा रई, अदिगे इदिन टीपन होआ होआ IA गही जोक्खा नू, BA गही जोक्खा नू, MA गही जोक्खा नू, अरा 9th 10th गही जोक्खा नू हूँ खट्टका रई एन्नु। ते ई जे इंटर लेवल, हनी लेवल गही रई, ई इंटर गही जे पोथी रई, कुँड़ुख़ कत्थ डंडी अरा खीरी, ई कुँड़ुख़, ई एन्ने लेखा पोथी जे रई, इया नू हनी कुँड़ुख़ कत्थ खीरी अरा डंडी, अरे फग्गु चंदो एरा ख़द्दी चंदो। अच्छा, एन्ने बअना ती मोधरना कादन कि एन्दरा एन बआ बेद्दा लक्कन एन, ठीक रई? कमेंट नन्ते रअनी, ख़ोख़न। तो ई कत्था रहचा एन कि जे कुँड़ुख़ ख़द्द-ख़ीरी जे रई, ईद जे हनी टीप, जे पोथी जे रई, ईद इंटर लेवल गे रई। तो इंटर लेवल गे जेने तैयारी नना लक्कनर, आर ई पोथिन होआ ओंगनर, ई पोथी नू निंगा हुरमी ख़क्खरो कालो। एन निहा जे हनी वीडियो कमचका चिकन सिलेबस पत्त नू, अइय्यन एदाचका रहचकन ई पोथी, ई पोथी नीम एरा ओंगदर, होआ ओंगदर। ई पोथी निमा गे हनी ट्राइबल इंस्टीट्यूट नू जो झारखंड जनजातीय संस्थान रई, असन निमा गे ख़क्खरो कालो, इदी गे 70 रुपया या 80 रुपया एन्ने लेखा मूल्य रई इदी गे। ठीक है। और फिर नन्ना जे ख़ेंदे होले इदी गे जेरोक्स ती ख़क्खरो ढेर बग्गे 150-200 रुपया ले होना रई इदी गे। तो ई जे हनी इय्या नू जे पोथी रई इंटर जोखा पोथी नू, इय्या नू इदी गे शीर्षक चिचका रई रासी सुखे गही। पहें इदी गे जो मुन्ता पुम झुम्पा पोथी रई, अइय्या नू जे शीर्षक चिचका रई आद रई बेल बखरी। ठीक है। बेल बखरी लेखा चिचका रई, तो ई कत्था जे रई बेल बखरी ता कत्था रई, मतलब बेल बखरी मतलब मंजा केरा राजा का आंगन। या जमींदार का आंगन, इदी कत्था ईद मने। अरा रासे सुखे गही, मने आनंद सुख का, इदी गही लेखा रई। तो एन्ने लेखा एंगा इसलिए चिचका मनो रासी सुखे गही कि एंगा लगे कि हो सके संशोधन नंजका मनोर, बेल बखरी ती इदिन रासी सुखे गही नंजका मनोर। तो अक्कुन एन्ने लेखा एंगा जानकारी मल्ला कि इदिन एन्देर गे नंजका नर। इसलिए इदी मइय्याँ पत्त नू एन कोनो कमेंट नना पोल्लोन एन। एंगा अक्कुन जानकारी मल्ला कि बेल बखरी ती रासी सुखे गही एकासे मंजा केरा। पहें रासी सुखे गही जे कत्था जे टीप नू चिचका रई, मुंजरना बेड़ा नू इदिंग रई रासी सुखे गही। ख़ने मना ओंगी इदी गे चिचका मनोर हनी बेल बखरी ती लग्गिया होते कि बढ़िया मना ओंगी रासी सुखे गही। इदिन नीम हूँ नना लो, इदिन ओन्टे जानकारी चिअना रहचा कि बेल बखरी शीर्षक गही जे हनी डंडी रई, टीप रई, इदी गे मुन्ता पुम झुम्पा नू बेल बखरी ती तेंगका रई। इदिन बग्गे एंगा एन्ने जानकारी चिअना रहचा। अक्कुन कत्था ननोन ई टीप गही, ई टीप गही ओन्टा ख़ीरी नू ओन्टा कत्था तेंगदन चिअदन इदिन बग्गे रई नू कि टूड़ुस रअदस आस ओन माख़ा एजरदस कादस, चंदो बिल्ली नू उरखदस, दरा नन्ना तरह तरह कादस, तो कुदते कुदते ईस बेल बखरी तरा के चले कादस, मने राजस गही हनी एड़पा तरा कादस, ख़ने आस गही निकिर ओन्टा मुक्का पेल्लो एथरी, तो पेल्लो एथरी ता आद अदिन अतरा कादस नेह के भाई खड़खुड़ मेंदरा ख़ने अदी गुसन अंड़सियस। अंड़सिया तो पेल्लो तो मल ख़क्खरा, फिर अतरा तो फिर एन्ने कुद्दा एरा हेलरस। ख़ने ओन्टा जे बेल बटगी ता ओन्टा आली रहचा, आद बाचा कि भाई नीन एकतरा काला कादय, नीन लग्गे नीन बेड़ारका केरकादय, तो नीन एन्ने लेखा नन, नीन इसन एड़पा तरा बरा काला, मने उला तरा बरा काला, उला तरा बरा उला, मने भीतर, घर के आंगन, बेल बखरी तरा बरा काला, नीन इसन एरा, नीन इसन खंदरा काला, निंगा गे बढ़िया, निंगा गे खंदरे नीन, बहुत बढ़िया से नीन खंदरे नीन। एन्ने लेखा नीन खंदरे, अदरा नीन पैरी बखी नीन चोके चले काल के, निंगा जैसा एकासे लग्गी। ख़ने आस बाचस कि मला एन बेड़ारका मल रअदन एन, अना डहरे नू इदिन नीन अन्तरा अंड़सके बआ लगिया, तो आस बाचस कि मला एंगा गे एन्ने लेखा मला, एंगा गे नींद गही हनी जरूरत मल रहचा, दरकार मल रहचा, ख़ने एन अक्कुन उज्जा बेद्ददन एन एन्ने, बस एन्ने डंडी मेंजकन दरा बरचकन इतरा। तो फिर इसके बाद असन आ जे आली रहचा, आद जे डंडी पाड़ा लगिया, आ डंडी निदिंग आद पाड़िया दरा आसिन मेन्ताचा। ख़ने टूड़ुस गही जे खुशी रई, आद बड़ा बढ़िया से लग्गिया, खूब खुश मंजस। ख़ने आस बाचस कि ई डंडी मेना दरा एंगा गे सुखे ख़क्खरा। ख़ने इदिंग रई रासी सुखे। एन्ने लेखा इदिंग ई टीप गही ओन्टा ख़ीरी लेखा रई इय्या नू। ई ख़ीरी रई इदिंग ई मूल महबा ख़ीरी इय्या नू रई इय्या नू। तो इदिन इदिंग ईस तेंगका रअदस। गुड़ेरो निम्है दे रखरी। कत्था मल मेंदरा लक्की रई। हेलो, मेंदरी? नेटवर्क एकासे रई एरोन जरा। नेटवर्क थोड़ा सा हनी रई, 70% लेखा। अच्छा, लेके अगर निमा गे कोनो टेक्निकल प्रॉब्लम मनी, तो अइय्या नू तो कुन एन्दरा के नना पोल्लोन, बस ई बग्गे नना ओंगदन कि टेक्निकल प्रॉब्लम मनो होले एन फिर से क्लास होआ ओंगदन निमा गे लिए। मेंदरा लगी। तो फिर से एन क्लास होआ ओंगदन अगर निमा गे दिक्कत मनी होले। अच्छा, ईद जयनाथ ने कमेंट नंजकादस, फग्गु चंदो अरा ख़द्दी चंदो, सीजीएल नू बरी का मला। एरा फग्गु चंदो अरा ख़द्दी चंदो की कत्था ई बग्गे बओन कि मेंदरा लगी, मेंदरा थे, लेकिन ती। फग्गु चंदो अरा जो फग्गु चंदो अरा ओन्टा ख़द्दी चंदो ई पुथी जे रई, ईद 9th 10th class की पुथी रई। इया नू जे टीप अरा खीरी रई, तो लगभग लगभग आदिम ओन्टा ओन्टा नू बरी इया नू। तो ईद जरा सा नीन डंडी गुट्ठी खीरी गुट्ठी एरा ओंगदय, ईद मना ओंगी। ईद मेन्ना लेखा रई एन्ने लेखा। एन्देरगे कुँड़ुख़ नू बग्गे पुथी मल्ला। तो इबड़ा सब दिम पुथी नहनी ती होआ होआ दिम नना लक्कनर। पहें इदिम बग्गे बओन कि जे जैसे ओन्टा हनी दूलो खीरी जे रई, आद इंटर या कि ग्रेजुएशन लेवल नू हूँ रई आद। आद हनी 9th 10th नू रई, हाई स्कूल नू रई या कॉलेज नू रई। तो आद अन्ने लेखा हनी टैली मंजा केरकी तो अन्ने संभावना बग्गे मनी कि इदिन बरो। अरा खीरी गही पुथी गही महबा एरा दरा हूँ पता लग्गी काली कि एकादे ती मेना ओंगनर। टूड़ुस गही जे हनी माने टूड़ुस मला बओन जे परीक्षा क्वेश्चन सेट ननू आबोर गही मकसद बस इदिम बग्गे रई कि कुँड़ुख़र अंड़सोर आ पुथिन बचोर टूड़ोर। ती नम्है जो ई एन्ने लेखा मन्ना ती सिलेबस नू बरना ती कुँड़ुख़ साहित्य गही महबा परदिया केरकी रई। अक्कुन कत्था रई कि जे शिष्ट साहित्य रई होरमर गुसन मल्ला, ने बचना टूड़नर, ने आईए बीए नू ओन्टा सब्जेक्ट पेपर होनर उठी, तो आर तो बचना टूड़नर। तो इदी लेखा रई, इसलिए बग्गे चिंता मल नना, बग्गे पुथी उठी मल्ला। अगर हिंदी लेखा रअना होले तो ढेर अथाह संसार मनो, अन्ने लेखा मल्ला। लेकिन बा कत्था मने के लिए ओन्टा कविता नीन अगर नीन बचा टूड़ा लक्कादय, अदिन नीन एकस तरीके से नना लक्कादय, आद महबा गही। एकस ओन्टे कुन उदाहरण चिओन कि जैसे ग्रामर रई, संज्ञा जे रई, 6 क्लास नू हूँ बचनर, 9th class नू, 10th नू हूँ, इंटर नू हूँ, बीए नू हूँ, एमए नू। लेकिन हुरमी गही जे लेवल मनी, नन्ना नन्ना मनी काली। अन्नेम रई ई खीरी अरा इबड़ा सब गही महबा गही पत्त नू तेंगना रई। तो होरमर गही लेवल अलग रई। अन्ने लेखा दिम एरना मनो। अच्छा, तो इन्ना ओरे नन्दन ढेर कत्था मंजा केरा कोहाँ कोहाँ। रासी सुखे गही। ओन माख़ा पुना अड्डा नू अचकम एज़रकन, टोंका तरम कुद्दा नुंगा गे उरखकन। जोक गेच्छा नू बेल बखरी पोखारी अरा बटगी रहचा, अरा टह टह चंदो बिल्ली नू रूपा बन्ना लेखा शोभा लगिया। इद टीप गही जो पंक्ति रई, कत्था रई, बाचका रई, ओन माख़ा पुना अड्डा नू एन अचकन एजरकन। टूड़ुस एकसानी पुना गुसन अड्डा नू केरका मनोस, एकसन हनी पाही ताही केरका मनोस, अक्कुन इदी गही जिक्र मल्ला इया नू। जैसे आलर एकसानी चले कानर पुना गुसन, पुना अड्डा नू कानर होले आर गे खंदरा मला तुक्की, एन्ने एजरनर कानर आलर। तो अन्ने आस पुना अड्डा नू केरका रहचस ख़ने आस एज्जरस कस। पुना अड्डा नू आस होरमारिन मला अख़ा लक्कादस। पुना अड्डा बाचकादस मतलब कि आस अजगो ता निकिरिन हूँ बग्गे आलरिन मला अख़ा लक्कादस। ख़ने आस एरदस टोंका तरम कुद्दा नुंगा गे उरखकन। ख़ने एज्जरस कस, ख़ने बाचस के लेगे अन्ती जरा सा कुद्दन नुंगदन लोदन, कुद्दन उठे होले जरा सा कोड़े लग्गो। एन्ने बअदरा दिम आस टूड़ुस उरखस केरस। जोक गेच्छा नू बेल बखरी पोखारी अरा बटगी रहचा। आस कुद्दा ओंगियस ख़ने एरदस एन्दरा कि जोक गेच्छा केरस ख़ने ते एरदस के असन हनी बेलस गही हनी बखरी माने आंगन चाली उठी लेखा रई, पोखारी रई, अरा बाग बगीचा हूँ रई, अबड़ा से बरियस अरा टह टह चंदो बिल्ली नू रूपा बन्ना लेखा शोभा लगिया। एरा माख़ा बकी आस केरस, त आस इबड़ा सब एरा एन्देर गे लक्कादस, ई पत्त हूँ इया नू तेंगा गे प्रयास नंजकादस, तेंगकादस कि आस कुद्दा लगियस तो इसलिए एथरा केरास गी कि चंदो बिल्ली रहचा। डहटा चंदो बिल्ली पूर्णिमा रहचा होते, पूर्णमासी रहचा होते, तो अदिगे बिल्ली नू ईस गही हुरमी कत्था गुट्ठी एथरा लगिया गुट्ठी। ख़ने आस आदमी अरा माख़ा बेड़ा नू एरना ती आस गी बड़ा कोड़े लग्गा लगिया। एकासे नाम हनी पच्चा परिया नू ब्लैक एंड व्हाइट टीवी नू एरा लक्कत। नीम एरका दर के मला ब्लैक एंड व्हाइट टीवी गुट्ठी? कमेंट नना। एन्देर कि निम्है बेड़ा नू बरते बरते ब्लैक एंड व्हाइट टीवी मुंजरा केरा होते। ठीक रई। ख़ने आसिन आस बआ लक्कादस, कुद्दा लक्कादन, कुद्दा ओंगा नू एरा लक्कादन, चंदो बिल्ली नू हुरमी टह टह, चंदो बिल्ली नू एरा लक्कादन, रूपा बन्ना लेखा शोभा लगिया। बन्ना किचरी या फिर रूप बा, एन्ने लेखा दिम कत्था इय्या नू बाचका रई, बन्ना गोदना लेखा। जो गोदना बन्ना चिचका ना, मला गोदना, अन्ने लेखा दिम कत्था बआ लक्कादस इय्या नू। अच्छा, अगुवारो तो अक्कुन। चौगुर्दी गोट्टा दिम छछेम रहचा, बेल बखड़ी नू हूँ ऊखा दिम रहचा। जिया जिया नू एन खरा रिझरा लक्कन, अइकआ लक्कन का ओतखिम एन चंदो बिल्ली गही एम्बन सारा लगदन। ईस गही टुड़ुस गही लगे चौगुर्दी गोट्टा दिम छछेम रहचा, मने आस एरदस कि हुरमी तरा, पूर्वी, पश्चिम, उत्तर, दक्षिण, हुरमी तरा एरा लक्कादस। तो एकसन हुरमी तरा एकदम शांत सन्नाटा रई। एकसन हुरमी तरा शांत सन्नाटा रई, एन्दरा हूँ मल्ला, होरमर चुप रअनर गुट्ठी। तो आस एरदस ने हूँ मल्ला, चुपचाप सर माख़ा, अरे भर माख़ा बकी कुद्दोस होले एन्देर मनो। निकिर एथरो थोड़ो, होरमर तो एड़पा उल्ला तरा हनी खंदरा लक्कनर, ने आलस कुद्दे ते ओंगते हकरो। शहर बटगी नू गुट्ठिर कुद्दे उल्ला हाँ, गड़ी गुट्ठी काला लक्की रई एन्ने लेखा। आद हूँ अगर हनी मेन रोड लेखा नू एन्ने लेखा रई होले दिम काते बरते आलर रओर। बेल बखड़ी नू हूँ ऊखा दिम रहचा। आस बआ लक्कादस कि बेल बखड़ी माने कि बेलस गे जे एड़पा रहचा, अजगुता राजस गे एड़पा रहचा, आ तरा हूँ ऊखा रहचा, बिल्ली मल दगरकी रहचा। तो माख़ा बकी ने दगना दरा एन्ने बिल्ली गुट्ठी, होरमा तो माख़ा बकी तेभना चिना। ख़ने आस एरदस का बेलस गे कोहाँ एड़पा रई असन हूँ एरा लक्कादस, ख़ने असन एरदस कि असन हूँ ऊखा दिम रई। बेलस गे एड़पा तो एथरी काली भाई कोहाँ एड़पा, इबड़ा सर तो आलर अख़ना कानर कि ईद एड़पा जे रई बेलस गही एड़पा तली। ख़ने आस बअदस, जिया जिया नू एन खरा रिझरा लक्कन। तो आस गही मन नू जे रई हुरमी कोड़े लग्गा लगी, अरे वाह, ई कोहाँ एड़पा, एन्ने लेखा चाली, हाँ, ई कोड़े दव एथरा लक्की रई। कोड़े लग्गी होरमर हूँ एरनर, अगर एकसन काला हेलरे एकाम एड़पा एरे लोहे, अला बढ़िया से कमचका रंगचका रओ, तो इजा दरा ओन बेड़ा अदिन एरा तुक्की, अरे, ई एड़पा एन्ने लेखा कमचका रई। पेल्लो नेरा एकदम, पेल्लो नू एरना, कोड़े एथरी आलर एरनर गुट्ठी। एन्दरा की हूँ कोड़े लग्गो, अदिन एरोर होले, एन्ने लेखा नलख मनी काली। तो अन्ने टुड़ुस जब एका बारी उरखस, ख़ने आस एड़पा एरियस, बेलस गे एड़पा एरियस, ख़ने आस गे बड़ा बढ़िया लग्गिया, शोभा हेलरा, रिझरस केरस आस। क्या रिझरा दरा एरा हेलरस आस। अइकआ लक्कन का ओतखिम एन चंदो बिल्ली गही एम्बा सारा लक्कादन। आस गही अनुमान रहचा, अइकआ मने अनुमान रहचा, आस गही अनुमान लग्गिया कि आस अनुमान लग्गिया कि भाई ई माख़ा बकी जे एन कुद्दा लक्कादन, सॉरी, ख़ने आस टुड़ुस एका लग्गेस कि आस गे लग्गा अनुमान लगाचस, एन इसन कुद्दा ओंगा लक्का रअदन एन, एन इसन ओतखा दिम मनो। मने आस लग्गा लगे कि एन कुद्दा लक्कादन एकसन हूँ, तो निकिर एंग्है संगे मला मनोर। एन इसन ओतखा मनो और ओतखा कुद्दा लक्कादन। एन्ने लेखा मनी दिम होरमर अनुमान लगानर कि माख़ा ओखा एकसन कुद्दे ओंगे, ओ लग्गी के एन ओतख़ा रअदन। अन्नेके रे लग्गी हूँ मल कनी संगे ख़क्खरा काला। संगे अख़रू कालो होले रे इल्चका लग्गे काली। अक्कुन माख़ा बके रअदत नाम, एजरकादत, ऑनलाइन क्लास नना लक्कादत, माख़ा बके, ई माख़ा नू ने अक्कुन कुद्दनर उठी। बचो टूड़ो रअदर ख़ने माख़ा बके बरचकादर। आस लग्गे के ख़ने ओतख़ा एन चंदो बिल्ली गही एमन सरा लगदन। ख़ने आस लग्गा लग्गे के भाई, अच्छा ठीक, थैंक्स। तेंगा गे कोड़ना कोड़ना मोन नारी। अच्छा ठीक रई, चाय उठी कमतोन हूँ नोल हूँ। इसन तो ओतख़ा रअदन निकिर कमु अबरू मल्लर। अपने से बिता लगी, अपने से होना लगी। ठीक रई? तो आस गे लग्गिया के भाई एन इस ओतख़ा रअदन एन, चंदो बिल्ली नू कुद्दा लक्कादन, चंदो बिल्ली रई ख़ने आस गे एथरा लक्की रई, डहरे एथरा लक्की रई, एड़पा पल्ली एथरा लक्की ख़ने आस एका लक्कादस। ई बग्गे उख़ा मल्ला कि आस गे एन्दरा हूँ मल्ला एथरा लक्की आस कप्पा कुद्ददस मला। ई बग्गे कत्था रई, ओ हनी चंदो बिल्ली नू एकना लेखा एथरा लक्की रई। अगवार तकुन नाम। अचकन अंतले बेल बटगी तरती ओन्टे चाले मेंदरा। खरा तीनिना रागे अरा अकय कोड़े डंडी रहचा। कुकोय चाले औंगेम जिया नू बाचकन ने दूरी तली। एन्ने कोड़हे जियन चौदार मेरखा ओहमा पाड़ी। टुडुस कुद्दा लक्कादस अचानक आस गे एन्दरा के मेंदरा। तो आलर गे एकसन माख़ा बके कुछ जरा सा एन्दरा के मंजा खरखुर मंजा तो आलर, अरे एन्दरा है के भाई, एन्दरा खरखुर नंजा भाई, ने रअनर तरा, ने एंगा ख़ोख़ा ख़ोख़ा बरआ लक्कानर, एन्ने लेखा आर गे जिया नू मनी काली। पहें ईस गे हूँ जो टुडुस गे हूँ एन्ने लेखा मंजा। तो ईस गे मेंदरा एका तरा बेल बटगी, बेल बटगी मने मंजा केरा बेलस गे जे एड़पा रई अतरा आस गे मेंदरा केरा। राजा के घर के तरफ से उसका आवाज आया कुछ। तो अत्ता ती मेंदरा ख़ने आस एन्दरा मेंदरा लक्की रई भाई, तो आस मेंदरा एन्दरा के एन्दरा कत्था सड्डा मेंदरा लक्की ख़ने आस गे ध्यान अतरा केरा के भाई एन्दरा मंजकी रई। ख़ने आस गे जो मेंदरा लक्की रई, बड़ा कोड़े लगा लक्की रई। तो अंदर गे कोड़े लगे कि निकी डंडी पाड़ना। तो माख़ा बक्की निकी डंडी पाड़ो, सफा सफा मेंदरो, अरा कोड़े हूँ लग्गो। तो अन्ने एका बारी ऑर्केस्ट्रा उठी मनी ढेर आ पद्दा, ई पद्दा नू मनी डंडी उठी खरखुर बड़ा बढ़िया मेंदरी, एकदम दव कोना मेंदरी, रिझ लग्गी। मने माना कि दूर का ढोल सुहाना लगे, मने एन्ने हूँ, तो अन्ने आस गे जो टुडुस रअदस, आस गे जे डंडी जे मेंदरा आस गे बड़ा बढ़िया तीन्ना लेखा लग्गी आस गे, तीन्ना रासी लेखा लग्गी, मने कोड़े लग्गी आस गे, रिझरस केरस। ख़ने आस अत्ता केरस तो ख़ने आस गे चाल जे रई, कुके जैसे एकनर हबर दबर ना तो एकनर उठी मला जरा, आर गे चाल जरा मेहता ते दूसर मनी। तो अन्ने आस गे लग्गी कि ई जो डंडी पाड़ो जे हिकनर, ई पाड़ोस मला पाड़ो देके, इदे कुके हिके। ख़ने आस गे जिया और दम हनी मंजा केरा, सजग मंजा केरा, अरे एन्ने हिके भाई। तो जिया नू बाचकन ने दूरी तली, ख़ने आस एरा लक्कस ने एन्ने रई। अचकन अंतले बेल बटगी तरती ओन्टे चाले मेंदरा खरा तीनिना रागे अरा अकय कोड़े डंडी रहचा। कुके चाले औंगेम जिया नू बाचकन ने दूरी तली। एन्ने कोड़हे जियन चौदार मेरखा ओहमा पाड़े। है ना, आस लगा लगी कि भाई, ई कोड़े बढ़िया डंडी पाड़ा लक्कन, ने धर्मेस की डंडी पाड़ा लक्कन, ओ आस गे हनी बखान नना लक्कन, प्रशंसा नना लक्कन, अन्ने लेखा डंडी ने पाड़ी। ख़ने आस चोचस, दरा काना गे बेद्दा गे प्रयास नना लक्कादस कि ने रई माख़ा बकी ई कोड़े माख़ा पाड़ा लक्कन, आद हूँ निकिर कुकेर। पाड़ना ती हूँ मेंदरा लक्की रई, हबर दबर चल रहा, एकना ती हूँ आस अख़ा लक्कादस का ई निकिर कुकेर गिदी हिके। अगवारत नाम बादस टुडुस, एन काला हेलरकन बेल बटगी ता, एका मेरखा आली पाड़ी अदिन एरा। आ अड्डन जोक गेच्छा गे अंड़सा पोलकम दी का आ डंडी मुंजरा अरा आली काला हेलरा। टुडुस बादस इया नू कि टुड़ुस काबरी केरस तो बेल बटगी तरा आस गही निकिर पेल्लर गही डंडी पाड़ना आस गही मेंदरा, आ डंडी आस गही कोड़े लग्गिया, रिझ लग्गिया केरा आस गही। ख़ने आस डंडी और मेना बेद्दा लगियस कि हाँ चल निकिर पाड़ा लक्कन तो जरा हेद्दे कालोन होले और दव मेंदरो। एन्ने लेखा। जुक्की नू माखा बक्की हूँ मनी कि एकसन अगर ऑर्केस्ट्रा उठी चल रई उठी, बंजा उठी पाई उठी मनी, डंडी खरखे, अरे, जरा रिझ लगी, जरा से हेद्दे ती कालोन दे। अरे, एन्ने हूँ अखड़ा नू डंडी उठी पाड़ना उठी लगी, अरे, उचा एन्दरा हूँ भले मला हनी नालोन उठी, पहें अखड़ा असन ओक्कोन मेनोन होले बड़ा बढ़िया मेंदरो जैसा, होले एंगा हूँ रिझ लग्गो। तो इदिन कत्था अन्ने लेखा हूँ ईस गही हूँ लग्गिया कि उचा हेद्दे कालोन होले असन हेद्दे बढ़िया कोड़े ती मेंदरो। काला गे प्रयास नंजस। ख़ने आस बाचस एन काला हेलरकन बेल बटगी तरा। ख़ने आस बेल बटगी तरा काला हेलरस। तो आस केरस, तो बेल बटगी तरा के भाई कुके ख़क्खरो कालो एंगा गे। ख़ने एका मेर्ख़ा आली पाड़ी अदिम एरा, तो एका आली पाड़ा लक्की रई अदिन हूँ एरा बेद्ददस कि ने पाड़ी भाई, जरा एरोन, एन्ने हूँ पाड़ना होले मेना बेद्दना होरमा कि मेन्दन भाई ने रअनर। आ अड्डन जोक गेच्छा गे अड़सा पोलकम दी का आ डंडी मुंजरा। तो ईस टुड़ुस बाल के अरे निकिर हूँ पाड़ो तो डंडी मुंजरो होले तो छछे मरोर कालो। अन्ने गे इदी हूँ मंजा केरा। ईस गही पाड़ो से अड़सा हेलरस ना, आस गही अड़सते अड़सते डंडी मुंजरा केरा। ख़ने आस एन्देर ननोस। ख़ने तो डंडी मुंजरा केरा, निकिर हूँ पाड़ा लक्कन डंडी मुंजरा केरा चोनर कानर। एड़पा से निकिर केर डंडी पाड़ा लक्कन पाड़ते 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 मुंजरा केरा, अच्छा लगे मंजा, चोर कालर। अन्ने लेखा दी, इदी संगे, अदी संगे मंजा, आद हूँ डंडी जो पाड़ा लगे, आद चोचा केरा, चोचा दरा जुगुती चलरा चिच्चा। तो टुड़ुस रअदस, ईस गही तो रिझ लक्की रई डंडी मेना गे। एन्देर ननोन भे, एंगा डंडी मेन्ना रई। कोड़े हूँ लगा लक्की रई डंडी। ने पाड़ा लक्की रई भे, एकासे पाड़ा लक्कनर। इदिन हूँ एरा बेद्ददस। ख़ने आस असन अड़सदस, दरा अड़सदस कादस पाड़ुस। डंडी तो मुंजरा केरकी रई पहें, आस असन अड़सदस कादस पाड़ुस। दरा पाड़ुस बादस, टिप नू रई। फिट फिट पंडरू ओन्टे आलोन ईरकन कट्टना। मेंदरा ओन्टे बली एका रासी मुचरना। जियन एकाम बेसे सम्ड़ा एन एजरकन केरकन। हेन्दवारकन दरा एन किर्रम बेद्दा लक्कन। आस टूड़ुस एका बारी अंड़सियस असन, डंडी तो मुंजरा केरकी रई। पहें आस बग्गे ती एरा पोल्लस कि नीन डंडी पाड़र के। पहें ई बग्गे एरियस कि निकिर पेल्लोर इजगुती कट्टियर। गेच्छा ती ईरका मोस मनी बइन ती एरा पोल्लस कुके गही, पहें कुके काते एरियस। अद तरा एक एरियस कि हाँ भाई ने कट्टी तर, तो कुके जे कट्टकी रहचा, आद पंडरू किचरी अत्तकी रहचा। पंडरू किचरी अत्तकी रहचा, पंडरू माखा बके तो हुरमी पंडरू दिंग इथरी, लाइट कलर मनो होले हुरमी पंडरू दिंग इथरो। तो अन्ने लेखा दिंग आस बाचस पंडरू इथरा, ओन्टे आलोन हनी ईरकन कट्टना। तो पंडरू किचरी लेखा अत्तकी रहचा होते, तो ख़ने एरियस। ख़ने आस एरा हूँ पोल्लस एकत्र केरा आली। पहें आस गही टूड़ुस गही बली मुच्चना गही सड्डा मेंदरा। अरे, एकसन बली हड़का लउठी लघोर गुट्ठी, होले कें, चें, पें, हड़क, धड़क, कुछ भी एन्दरा एंकी ननो। तो अन्ने लेखा दिंग आस गही मेंदरा। ख़ने अरे, ख़ने आस असन अंड़सस, ख़ने बादस हूँ टूड़ुस, फिट फिटरा पंडरू ओन्टे आलोन ईरकन कट्टना, मेंदरा ओन्टा बली एका रासी मुचरना। जियन एकाम बेसे सम्ड़ार एन एजरकन केरकन। ख़ने आस गही जरा सिलची होले के एन्दरा मंजा केरा। आस एका सुन्तरा सम्ड़ारस उठी। हेन्दवारा दरा एन किर्रा बेद्दा लक्कन। आस गही बहुत हनी मंजा आस गही एन्दरा बअनर। हतास मंजस केरस। टूड़ुस रअदस आस गही जिया सन्नी कोनो मंजा केरा कि भया एन एका आली गही डंडी मेंजकन, इकड़ो दौ डंडी पाड़ा लगिया, ई दौ रागे ती पाड़ा लगिया। अदी गुसन अंड़सकन पहें आद चले केरा, अरा बलि मुचना गही कत्था मेंजस, आद लग्गिया कुन एड़पा उल्ला तरा कोरचा केरा कुन, मुच्चा लुच्चा। ख़ने आस गही जिया सन्नी मंजा केरा, हतसारस केरस, हतास मंजस केरस, अदिन बान हेंदवारकन, हेंदवारकन दरा, हतास मंजस दरा, हेंदवारना मने हतास मन्ना। आस लगे मंजा केरा कुन एन किर्रा लक्कन। आस किर्रा लगे, ले मंजा से मंजा अक्कुन कादन एन हूँ एड़पा तरा। ख़ने दरा मनी। ओंगुड़नुम ओन्टे चाले एंगन मीख़िया। अना डहरे एकू नीन नन्तरा अंड़सकय बाचा। ख़न्दरा उरखी होले बखड़ी उला बरा। इसन निर्दंद ख़न्न एख़ना ख़क्खरो निंगा। बादस ओंगुड़न ओन्टे चाले एंगन मीख़िया। टुड़ुसिन निकिर मीख़ियर। मने निकी एकाम जे आली रई अदिन मीख़िया, मने बाचा एन्दरा कि अना डहरे एकू, डहरे एकू बाना कत्था मंजा केरा कि आली जे रई टुड़ुसिन मला चिन्हा लक्की रई कि ए आलस ने रअदस। ख़ने आद ई बग्गे अख़चा केरा कि ईस इजगु तो पुना पुना रुआ बसादस, ई डहरे ती कट्टा लगियस होते। ख़ने ईस बेड़ारस केरस होते माख़ा बकी। एकतरा काना रे मल काना रे ते माख़ा बकी एकतरा कालोस, माख़ा बकी पता मलो। ख़ने आद जे रई टुड़ुसिन बाचा कि भाई नीन डहरे एकू रअदय, मने नीन जे डहरे तरा काला लक्कादय, नीन एकतरा, नीन डहरे बेड़ारका केरकादय, नीन नन्तरा अंड़सकय, मने निंगा काना रहचा एकसन, नीन अंड़सका केरका एकसन। तो कोड़े मनो कि नीन इसन ख़न्दरा काला, निंगा ख़न्दरा तुक्की रई भरमाख़ा रई, ई कोड़े एन्देर नने। तो नीन एड़पा उल्ला तरा बरा, अरा नीन इसन एड़पा नू ख़न्दरा काला, निंगा बढ़िया से ख़न्दरा की व्यवस्था रई इसन, आराम से नीन ख़न्दरे काले, एकदम ख़न्न एख़ना, मने भरपूर नींद। एन्ने लेखा रई, ख़न्न एख़ना मने म्हणजे भरपूर नींद निंगा ख़क्खरो। ख़न्न एख़ना ख़क्खोय। तो बालक रई आली कि भाई नीन इसन बरा, नीन ख़न्दरा काला, ख़ोख़ा नू नीन अपना कालके, इदिन कत्था बालक रई। ख़न्दरा उरखी होले बखड़ी उल्ला बरा। इसन निर्दंद ख़न्न एख़ना ख़क्खरो निंगा गे। तो इन्ने लेखा ईद ऑफर नंजा आस। ख़ने ई टीप नू फिर अगुवारिन। डीड़ ननर की अदी हेद्दे एन केरकन। मल खुरकन की अदिन औ हूँ लक्कन। सॉरी, डीड़ ननर की अदी हेद्दे एन केरकन, मुलखकन की अदिन ओ लक्कन। तो ई बा कत्थास बआ लक्कादस कि हनी मुलखकन की मतलब कि झुक के अदिन ओ लग्गेस। एकसन बेटारा होले जोहार ओ लगदन, मुजरा नन्दन। निकिर हूँ हकरनर होले दिन कत्था उठी ननर। तो अन्ने लेखा आस असन अंड़सियस अदी गुसन बाचा अच्छा ओ लगदन, ओ लग्गियस असन बाचस। ख़ने अभिवादन नंजस, ख़ने टूड़ुस फिर बादस। ख़न्न एख़ना मला एन उज्जा बेद्ददन, मानी डहरेन नीनिम तेंगोय बाचकन। एरा टूड़ुस जरा सा हन जब एकाबरे पेल्लो जा मीख़ा, ख़ने आस जिया नू थोड़ा सा मजबूती नंजस, भेंदरा रे मल रे मीख़ा तो लेके कादन। अदी हेद्दे आस केरस, केरस दरा आद आस हनी मुजरा हूँ लग्गियस। तो भाई जे कटसी रई, अन्ने लेखा नंजस आस, शिष्टाचार रई अदिन। ख़ने आस बाचस एन ख़न्न एख़ा मला, ख़न्न एख़ना कत्था रई कि जो ख़न्दरा बेद्दा लगियस, अक्कुन आस गे एज्जरस केरकादस, तो आस गे भरपूर नींद चाहिए, ख़न्दरा बेद्दस। एन्ने लखना लख मला, आस गे चाहत मल्ला कि एन ख़न्दरोन कोड़े ती भरपूर नींद होन। जे एंगा नींद, जे एंगा ख़न्दरना जे रई, आद मुंजरा केरकी रई, अदिन एन हनी पूरा ननोन, अन्ने लेखा कत्था मला आस गे। आस बादस कि एन उज्जा बेद्ददन। उज्जना गे पत्त मंजा केरकी रई कि इसन आस आनंद होआ बेद्ददस, आस गे रिझ रंग होआ बेद्ददस। एरा रिझ रंग तोकना, डंडी पाड़ना, इबड़ा नन्ना ती रिझ लग्गी, होन लग्गी कि हाँ, इदिन जिंदगी रई। एकसाने लग्गी कि परम सुखम ख़क्खरा केरकी रई, एन्ने लेखा कत्था रई। ख़ने ईस अदिन बआ बेद्ददस कि ख़ने एख़ना मला एन उज्जा बेद्दन मानी डहरेन नीनिंग तेंगोय बाचकन। फिर आस बाचस कि एन हनी एन उज्जा बेद्दन तो जे एंगा असल डहरे जे रई नीनिंग तेंगोय। माने असन बाना गे पत्त नू इदिन कत्था रई आस गही कि डहरे नीन एदे, मतलब एन उज्जा बेद्दन एंगा रिझ रंग होआ बेद्दन एन। रिझरा बेद्दन एन एकासे कत्था नू। अरा एकासे एन एन्दरा नू रिझरोन अरा एन्दरा नू एंगा रिझ लग्गी, इदिन नीनिंग निंग्है ती इदिन मनो। आ रिझ रंग जे रई एंगा गे निंगा गे ती ख़क्खरो। तो ख़ने आस बआ लगदस कि प्रतीकात्मक रई इसन कि मानिम डहरे नीनिंग तेंगोय। इसन जे रई कि बआ लगदस एन्दरा अरा अदिगी अर्थ मना लक्की रई जुदा। इदिन प्रतीकात्मक लेखा कत्था इसन तेंगा लगदस। आस मल बआ लगदस एंगा डहरे एदा एंगा कि लेंगा तरा काना रई कि मड़ी तरा काना रई, तीना डब्बा एकत्र नन्ना रई एंगा भाई। ईद मला। आस डहरे अख़ा लगदस, आस गे रिझ रंग चाही, अरा आ रिझ रंग आ पेल्लो ती इदिन ख़क्खरो। ख़ने आस बअदस। ख़ने फिर इसके बाद अगुवार तक टिप नंबर। खरा चोन्हा नंजा एंगन तंग गुसन ओक्ताचा। अरा एंगा गे मुन्द डंडी पाड़र मेन्ताचा। मेर्ख़ा सोबना गही ख़ेख़ेल ओहमा गही बोलता नेम्हा गही। आद अख़चा केरा कि ईस गे एन्दरा चाही। आस बरचका एंग्है गुसन एन्देरगे रअदस। आस डंडी मेनर की एंग्है गुसन बरचस अंड़सियस। दरा आस गे डंडी दिम आस गे मेन्ना बेद्ददस आस। ख़ने आस अंड़से समझारा केरा, बुझरा केरा, कत्था उठिया कि हाँ बे डंडी मेन्ना बेद्ददस। ख़ने आसिन चोन्हा नंजा, मतलब कि रिस्पेक्टेबल रूप से आसिन अदिन ओक्ताचा, हाँ ले ठीक ओक्का। ई चोन्हा मंजा प्यार, माने कि केबना चिन्हा। नीन एन्देर नंजका दे, बरचका दे, नीन नन्ना दे, एन्देर नन्ना नीन, कला नीन, भुंगा नीन, हाड़ी मना नीन, एका आला बरचका केरका। एन्ने लेखा कत्था मना मंजा। आस जे रई मेंजा दरा बाचा, ठीक रई, कोड़े रई, ओक्का। तो ईद मंजा केरा चोन्हा प्यार से। तो फिर आस बाचा कि ठीक है, बरा ओक्का। तेंगका रई नू, खरा चोन्हा नंजा एंगन दरा तंग गुसन ओक्ताचा। हेद्दे ओक्के तबे ना बढ़िया से मेने। तो ओक्ताचा ओक्का। अरा एंगा गे मुन्द डंडी पाड़र मेन्ताचा। तो जुक्की जे डंडी उठी रहचा उठी, ओन्टा डंडी मला, एड़े डंडी मला, मुन्दे डंडी। तो अन्ने लेखा कत्था पाड़ा दरा आसिन तेंगिया। भगवानस गे मनी डंडी, मेर्ख़ा डंडी, मतलब कि मेर्ख़ा सोबना डंडी, भगवानस भक्ति गे डंडी मंजा केरा, ख़ेख़ेल ओहमा गे डंडी, अरा बोलता नेम्हा डंडी, जो पवित्र डंडी रई, माने जे भक्ति लेखा डंडी रई, अन्ने लेखा डंडी उठी। अन्ने लेखा डंडिन आद मेन्ता दरा तेंगिया। बढ़िया बढ़िया डंडी रहचा, एका एका डंडी रहचा, ईद शायद मेना ओंगना एग्जाम नू, मेर्ख़ा सोबना गही, ख़ेख़ेल ओहमा गही, बोलता नेम्हा गही। ईद ओन्टा क्वेश्चन लेखा बनी, इम्पोर्टेंट रई, एरके। मुंजरना नू करी, मुंजरना नू कत्था ने तेंगदस के टीप नू एन्दरा रई। अरा मानी लोला गही मंजा मलका बेलखा नू एन ईरकन रासी सुखे गही। तेंगा लक्कादस कि मानी आ बेड़ा नू जे एन डंडी मेंजकन, आ डंडी सही नू एन्ने लेखा सुखे एकसन हूँ मला ख़क्खरो, एन्ने लेखा दौ डंडी पाड़ना ती मला ख़क्खरी। एरा अक्कुन होरमा निम्हा गुसन, होरमा गुसन यूट्यूब रई निम्हा गुसन। नीम यूट्यूब नू फिल्म एरा सकदर, डंडी हूँ एरा ओंगदर। एन्ने लेखा का बारी मंजकी मनो कि डंडी मेना लक्कद नहीं, इदिन मला, फिर डंडी मदिन मला, फिर बेद्दा लक्कद मला, ई हनी पाड़ुस ती मला, ई पाड़ू ती मला, नन्ना पाड़ू ती, एन्ने लेखा नलख मनी। तो पहें ईद रई कि एकअम कोड़े डंडी, मनचाहा डंडी ख़क्खरा केरा होले गे, हाँ, कोड़े। या एकसन हूँ नीम काला लक्कदर होले, या बस नू काला लक्कदर, या एकसन ओक्कदर, आ बेड़ा नू निंग्है जे जिया नू सुखे लग्गी, इदिन बअनम फेवरेट सॉन्ग। तो आ डंडी अगर निके ख़रख़ताचे चिच्चर, आद मेंदरा केरा, होले जिया लगे जरा मेंदा लोदा, हो जिया खुसमारी काली। आ चाहे यानी स्टाइलिश न्यू सॉन्ग मना, चाहे ओल्ड सॉन्ग मना, एन्दरा एक नू मना, आ डंडी मेना ता जिया खुसमारी काली, रिझरंग ती नीदी काली। अन्ने रई टूड़ुस संगे, टूड़ुस आ बारी ओक्कियस, दखने आस गही डंडी आस गही रिझरंग ती निंदिया केरा, आस गे बड़ा कोड़े लग्गिया। ख़ने बअदस, एन ईरकन रासी सुखे गही। ख़ने आस तेंगा लक्कदस, आ बारी आली जे डंडी पाड़िया, अदी ती आस गे खुबे सुखे ख़क्खरा। इदिंग इसिया नू तेंगका रअदस उठी। ई टीप मुंजरा केरा, ठीक रई? कोड़े रई, इदी ती मेन्ता चिओन, इदिन प्रैक्टिस नन्तोन होरमारिन। इदी गे एकासे एकासे हनी मेन्ता मना ओंगी, अरा बरा ओंगी। ठीक है? ई मेन्ता जे रई, ई टीप जे रई, निमा गे डिस्क्रिप्शन नू कालोर होले असन एन सजोन चिओन, अइय्या नू निमा गे आसानी ख़क्खरो कालो। अत्रा हित्रा काला गे कोनो जरूरत मल्ला। अरा टेलीग्राम चैनल रई, अइय्या नू हूँ एन इदी गे हनी टीप जे रई इदिन चिचिलोन नीम एरा ओंगदर। एकाद एकाद हनी बेड़हा लेखा जे बक रई आद मना ओंगी निके गे लिए। जैसे बन्ना जे रई, बन्ना एसन हनी किचरी जे रई आद मला, एसन गोदना गे लेखा नू बाचका रई, टोंका, मैदान, हनी बेल बखड़ी, राजा का आंगन, खरा, बहुत, अरा अइकआ, अनुमान, सारआ, अनुभव, ओहमा, प्रशंसा, हेन्दवारकन आद हताश। एन्ने लेखा रई। अरा निमा गे जे मला बरचकी रई, या समझ नू मला बरचा, कोनो दिक-दिक मना लक्की रई, कमेंट ननके, एन प्रयास ननोन इदिन नना गे। अरा निमा गे अरा एन्देर एन्देर चाही निमा गे, नीम कमेंट नन्ते रखे। ओन्टा मझी नू निकिर कमेंट नंजका चिच्चर, सिंदरी पुथी गही टूड़ुस, अरा पुथी एका चान नू टूड़की रई, अरा ने टूड़ू तलदस तेंगके, डॉक्टर नारायण भगतस गही टूड़का रई सिंदरी। ठीक है? अइय्या ता दिंके टूड़ू, अइय्या दिगि हूँ मने समीक्षा जे रई, अदिगे अंदरोन सिंदरी गही शॉर्ट समीक्षा, ओन्टा वीडियो नू, अदिगे ओन्टा क्लास गे, अइय्या रद्दी मना ओंगो। ठीक रई? मुंजा लक्कदन नेला पुना टीप अरा डंडी। हाँ, ओन्टा असरा आरो तेंगोन एन। नेला जरा देरी मनो होले खिसारा अमके 9:30 बजे गे बेड़ा चिआ लक्कदन। पहें अगर 9:45 मनो कालो होले असरा एरके। एन्देर के नेला एंगा राँची अंड़सते अंड़सते 8, 8:30 लेखा मनो कालो एंगा गे। जरा लेट से अंड़सोन, तुरंत अंड़सादर अदिगेन हनी क्लास होअपुन थोड़ा रिलैक्स मन्ना नू एंगा गे बेड़ा लग्गो एंगा गे। कविता, उपन्यास, नाटक का क्या-क्या पढ़ना है? ई तो चिच्चका रई अइय्या नू, उर्मी अइय्या नू चिच्चका रई, तो इंटर लेवल नू तो चिच्चका रई कि हनी एका नाटक, एका हनी नन्ना रई, अदिगे कोई दिक्कत मल्ला, ठीक रई। एरा नाटक बग्गे मल्ला, मुन्द गो नाटक दिम रई, अदी कत्था हनी, मने कि मुन्द नाटक, तीनों नाटक की जो हनी कत्था रई, अदिन सार ओन्टा ओन रोज नू तेंगोन चिओन, अदे ती दिम अख़तारो कालो होरमर गे। ठीक रई? इसलिए अइय्या नू हूँ बग्गे नाटक दिम मल्ला, उपन्यास हूँ बग्गे मल्ला। ई बग्गे रई के रोज क्लास होन मला होले एन्ने मुंजरो कालो, मने कि टोटल सब्जेक्ट दी शिष्ट साहित्य, लोक साहित्य, हुरमी मुंजरो दिम कालो एन्ने। ते रई दिम मला ते चिओर एका जुगुते दिम। आ जमा नीम मने वो पहला क्लास, ये मिडिल स्कूल, हाई स्कूल तक ख़द्दर मल तलदर नीम। नीम होरमा ग्रेजुएशन अबड़ादर। ओन रोज नू क्लास सिलेबस मुंजो अबड़ालर तलदर। एंगा इदिन खुशी लग्गी कि जे मटेरियल रई जे रई, ने गेच्छा रअनर राँची ती, आर गे ख़क्खरी के मला ख़क्खरी, एन ई घोखादर अदिन नना लक्कादन, आर अंड़सता गे प्रयास नना लक्कादन। ठीक रई। बरो होले इदिन, बेड़ा बरो होले इदिन क्वेश्चन बैंक नन्तोन, दरा होले पता लगो कालो कि एकासे एकासे क्वेश्चन हूँ बरआ ओंगी या एकासे क्वेश्चन मना हूँ ओंगी। लगे अन्ती, विदा नन्दन ती दव माखा।